प्रियंका एक करे खाती बाकी अब तनी ऊ वाला भोर वाला माने भोर में जौन होखे के चाहिए। हाँ कि चना बा सूरज नियन आपके लिए अरे सच कहतानी तू गोर लागेला दिल से दिल से दिल से दिल से हाय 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 हाय। अरे मजा मत लो हम गोलू कहने जी तो रउआ धरी ना हम मने इहो धरता रउआ धरता तू ए तरी धरे ही बताव तनी कि चनवा गुलाबी शर्ट में ये चंदन जी ये जोड़ लागेला आइए कि चना बा सूरज नियन सच कहतानी तू गोर लागेला चना बा सूरज नियन सच कहतानी तू गोर लागेला शर्ट में राजा ये जोड़ प्रियंका जी हने आइना रौरा कहे ये में अपन अपन मारत रहे के बा कुछ कहबा का गौतम और कहना है चंदन जी के देखनी है हम हमरे कुछ कहत नहीं थी ना रौरा ऐसे मूर्छा छोड़ा कि बड़ी यहाँ के ब्याह हो गइल बटे ई सभे जनता हम ही बाकी बनी अब ब्याह हो गइल बा हमरो अब बारे में देखनी है सोच। प्रीति से इतना चिपकत रहलन इतना चिपकत रहलन माने इनके डर ना रहलन कि घरे जिन तक का होई डर का लगे कला जब हई डराते नहीं तो खेते रउआ खातिर एगो गीत बा हमरा लगे कि घुसा न घर में ऐसे सैया सुनो तनिका हे हर हाय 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 कि घुसा न घर में ऐसे सैया सुनो तनिका हे हर जब गइल बड़न घरे जियन त मेहरारू के एंट्री ये तरीका से रहे हाय हाय दादा कि घुसा न घर में ऐसे सैया सुनो तनिका हे हर खाली आनंद तरतिया रहल रजऊ के हर कौन ले बाड़ा रजऊ के हर कौन ले बाड़ा सन घर में ऐसे सैया सुना तनिका हे हर सन घर में ऐसे सैया सुना तनिका हे हर रतिया रहल रजऊ के हर कौन ले बाड़ा में हर हां हां कौन सवतीलिया के सलाह हो कौन सवतीलिया के सुसल हो बावल हमीरी में की दिहल हनोट हो घर के गाड़ी छोड़ के बहरा डालो तारा गेयर घर के गाड़ी छोड़ के बहरा डालो तारा गेयर रतिया गेयर है कर चला प्रियंका जी कहत रही गियर माने इतना उम्र हो गई गियर नहीं खुजनत कैसे डाला हे तरी डाला काव्या छोड़ी तो मने हारी में हारिया छोड़ी तो मने हारी में हारिया जंजाल भरिया भरिया जंजाल भरिया भरिया किया जो हो वही ना मिलल सजनी के सजन लड़की बोलेगी ना ठीक बा लइका लल्ला हां कोई से लाइन मारे तू मजनुआ मन सो भगे अच्छा कोई से लाइन मारे लू मजनुआ मन सो भगे बेडरूम में बोलावे लू तू हां तो सुना
हाली खोख के 3 हाली खोख के सुनो तोहरे नु बोल मुआ हमारा पशु नहीं अरो कि तू झूठे शौक करेला हेने देख के राजन भैया भैया बजा दी कि हमारा पशु नहीं अरो आ तू झूठे शौक करेला धल है तरीका कर कुछ करबू काहे कर अरे हम कइनी प्यार तो का जहरेला आ तू तो प्रियंका जी पमरेला अरे हमरा पशु नहीं अरो झूठे साथ करेला हमरा पशु नहीं अरो झूठे साथ करेला अरे हम कइनी प्यार तो का जहरेला तू तो का जानवा मरेला दिल दिल बनी एगो पगले के हवे उ गहुआ के पगले के गोलू जी आप बोलो दिल दे दे बानी एगो पगले के हेलो अब हउए गोलुआ के बगले के तो तारा बगले के पीछे ही बा ऐसे हम जननी अरे की बोरा में मांगेला झोरा में मांगे कटोरा में मांगे मजनुआ अरे की हई आल्हर जवानी ये कोरा बोला के कोरा में मांगे तारी जवानी जानते कोई सनबा उत्तर प्रदेश के बुलडोजर यस जवानी के रौद देवेला चंदन ह चंदन आ खेत कोड़ेला तो अखिया तोहर बूद देगा अरे की भेपर जरा के अकीली लगा के है देख रे पगली भेपर जरा के अकीली लगा के अंजोरा में मांगे मजनुआ अरे आल्हर जवानी एक कोरा बोला के मांगे ये तो कहे खिसिया लदा की कहे नैना लौड़े दो गाड़ी रेस करे दो ये हमार चंदन भैया हम तहर देवर कि कहे नैना लौड़े दो गाड़ी रेस करे दो चलो उखिया के बीचे श्री गणेश करे अरे कबो मकई चल बीचे बोला के हिलोरा में मांगे मजनुआ आल्हर जवानी ये कोरा बोला के कोरा के मांगे दिल मांगेला अब साफ सुथरा कह देते ने चलो अच्छा तू सन का कोइले बड़ू की सुते लागल हो ए प्रियंका का कोइलू है कि सुते लागो हम जान तरह काहे काहे चुप बने काहे चुप बड़ो हम ही देखत नहीं तरह के बोले लाग छोड़ले नहीं हम ही देखत नहीं हई करता अपन दादा था हम ही देखत नहीं कि तैयारी की जरूरत पै लोग के नहीं कि जनवा को की जनवाली हो इसरे पोगली हो इसरे पोगली यानी साफ सुथरा झोली में कुछ कहत नहीं
जनवे करनवा जनवा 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 जनवली हो लिसरे पगली अगली हो लिसरे पगली जनवे करनवा जनवा देखी दोनों आदमी कहले नु कि जनवा कह के परान वाले हले ते दोनों आदमी खाती बटे एगो गाना दोनों आदमी खाती माने आपका मेहरारू आपके खाती और इनकर मेहरारू इनका खाती हम एक प्रस्तुत कर देते नहीं एकदम प्रस्तुत का एक बार कि जाए दे माई जाए दे रे माई जाए दे कि जाए दे माई जाए दे रे माई जाए दे ससुरा में रोवता रे सैया ए माई घरे जाए दे ससुरा में रोवता रे सैया माई घरे जाए दे जाए दे माई जाए दे रे माई जाए दे जाए दे माई जाए दे रे माई जाए दे ससुरा में रोवता रे सैया माई घरे जाए दे ससुरा में रोवता रे सैया माई घरे जाए दे यानी कुछ कहीं यही में कहबा कि गोरे